नहीं तो हमर। ए हे, आब हमर कोन कर्म करहो तू? आय? माँ जी। ए जोगी जी। बुढ़ला बेस सुखला भेटुआ के दूध माँ जी। हाँ। आ सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांधम। हमरा है? नहीं, हमरा। हे हे, आब या से करम हमर बाकी रहले ये। सात पट्टी जोगी के मुंह में बांधबे माँ जी। हाँ। जहाँ तोर बेटा होता माँ जी, हाँ। ऐ सुखल भेटुआ से दूध निकल के 32 सुआ दूध जेते तो विश्वास करबा? हाँ दुल्हन, तब विश्वास कर सकै छी हम जब हमरा बेटा के मुंह में 32 सुआ दूध चलि जेतै तऽ हम कहबै ई हमर बेटा छियै। तो ठीक छै माँ जी, आबियो, बैठियो। ठीक छै। ए जोगी जी, एना आबे तऽ बेटा। ए। ए हे, अब छोड़ा हुआ ना कैसे है? आय रे बा, ए हे। ए, मर जेते। ए हे। ए बोली। तू मार देबा हमरा है। आय रे बा, छोड़ो नहीं। एगो बात तऽ सच छै। आय रे बा, हे देखो, हे रे। सुनी ने, कहै छियौ। की? तोरा सन के सासू माँ दुनिया में नहीं हेतै आ तोरा पुतो सन के दुनिया में कोई पुतो नहीं हेतै। हे रे, देखी रे, की करलकै रे? मोन बढ़ा देली तबे ने करै छै गे। लड़का। आय रे बा, हे हे, की करबा दुल्हन? खोलो नहीं। स्वामी, स्वामी, हाँ बेचारी, बेचारी नहीं कहियो तब खेसारी कहियो। बेचारी हे, लागे छ तू ये गाम में बेचारी, तू सब आदमी से मार खिला देबो। स्वामी, हाँ, आ माँ जी के सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांधली, एगो परीक्षा यहाँ के बच गेलिए। उ कौन परीक्षा बेचारी है? माँ जी के सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांधली, सात पट्टी यहाँ के मुंह में बांधल। जो माँ जी के सुखल भेटुआ से दूध निकल के अहाँ के मुंह में नहीं जेते तो अहाँ के सब सामान लौटा दे, अहाँ के रास्ता धरा दे। बेचारी, जब हमरा मुख में नहीं जेते है तो ये भरल सभा में के दंड भरते? हम भरबे। ठीक छै बेचारी। आए। और आइए, आप हैं, हेलो, आप हैं शिवानी कुमारी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। आए, आहो धर्मरा, आहो बाराता पानी साजई, आहो। आहे राखी या नजरिया है। आहे जोगी के बनई हलियई। राम स्वामी राजेश टेंट हाउस, इन्होंने शानदार भगवान के दरबार में शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं और इनसे आप संपर्क कर सकते हैं। शुभ विवाह, मुंडन, किसी भी बर्थडे, किसी भी कार्यक्रम पे आप इनसे बाजा और टेंट के लिए संपर्क कर सकते हैं। जी। हाँ दुल्हन। ई अहाँ के बेटा नहीं छी, जोगी छियै। नहीं है दुल्हन, हमरे बेटा छियै, ई हमरे बेटा छियै। अरे कही है रे कु सलवार सुगना खेनुली रे बा न सके दुलारबा, कही हो बेटा हो केनुली के ताहू कुसाल। बेटा आगे गोरा तोरा लागियो के माताजी, झुकी पारा नमुआ के करियो, करियो माता के आजू वही के दिन में न के माता। जीवी है मैं, जीवी है बेटा रे पोपी पुराना गा दुलरा, नाम हई ता हो तो हारो होया मारा बेटा होती। आगियो नहीं जाला बा दुलरबा, पानियो में गलबो नहीं करबा, काया होई तै हो पाखाला हो सा मानवे नरे मेरो। हे बेटा केना के केंदली बन खेपल हो बाबू? हाय हाँ बेटा। माता गे। बोला ना बेटा। कन्नी बलस कन्नी बरस खेपे में माता जी एगे बहुत दुख गंजन भेले गे। आइए आप है भगवान के दरबार में जिन बच्चा का मुंडन हुआ है, आदिक और आर्तिक बाबू, इन दोनों भगवान के दरबार में शानदार 101 रुपए से नवाजे हैं। ऐसे महान दानियों को बाबा धनराज की ओर से लाख लाख धन्यवाद। खेलत रही हो, धूपत रही हो, माता पिता के सेवा करत रही हो। माता पिता के सेवा करत रही है, करत रही हो, करत रही है, करत रही है, माता पिता के सेवा करत रही है। गुरु स्कूल में जाके पढ़त रही है, गुरु स्कूल में जाकर पढ़त रही है, गुरु स्कूल में जाके पर और बेटा केना के बेटा तू 12 बरस केली बनस के खेप ले हो बाबू? माता जी। हाँ बेटा। हे गे माता जी। हाँ बाबू। कननी बलस खेपे में माता जी बहुत दुख गंजन भेलैये। बेटा। हाँ। हे हो बेटा, जब चैत बैसाख के रोहनिया रौदा है रही बाबू, तो तखनी यही माता जी के आत्मा कटे रहे कि हमर बेटा ये रोहनिया रौदा में कत हेते। आ जब बेटा माघ महीना के पल्ला गिरे रहे हम तखनियो तोहर याद आवे रहे बाबू, जे ये पल्ला में हमर बेटा कते हेते। बात सच छिए माताजी। बेटा लेकिन बड़ा छल का कैल हो बाबू। हर तोहर रे का राना मान बाबुआ, बन लई पा गलनी रे दुलरा, बन गेली रे हमहू रे पा पागल। आज दीना अइलै हे सासु माँ, हमरो अइबी यहुआ हो अइलै। आज अइलै हमारो अइबी बिया वाई। आहो रही हासा आई न बाबा हो, आज वही के बिना माधरा मरा रही हम बाबा हो, दुखिया के ऊपर। और ये आप हैं छोटू मंडल लक्ष्मीपुर भगवती, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 25 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे। आहो रामा मेले ले हो जो ले ले हो हिता बनसा माझ लोग से, हिता बनसा माझ लोग से, आजू सामी अइलै अपनो भवा। आर मिले ले जुली काम के समाज सबा, काम के समाज सबा, आजू ज्योति घर के हमार। आरे गल सुगलती मापा करी हो हित बांधो, मापा करी हो हित बांधो, आजू सामी जय अपनो भवा। आर माफा कारू माफा कारू बाबा के समाज सबा, आजू ज्योति घर के हमार। अहो राम गल सुगलती के माप करी हो हित बांधो, माप करी हो हित बांधो, आज स्वामी जय अपन भवा। अहो राम गल तीसु गलती, अहो गल तीसु गलती, अहो माता ताहु कारिया, अहो माता ताहु कारिया, ज्योति जाय छे आप तो भवा। आर गल सुगलती हो माफ करी हगे माता जी गई, माफ करी है माता जी गई, आज बेटा जाइए अपन भवा। आर गल तीसु गलती, माता ताहु कारिया, अहो माता ताहु कारिया, माता जाय छे आप तो भवा। अहो राम गलती सुगलती माफ करी हो हे ना बांधो, माफ करी हो हित बांधो, आज जो दुल्हन माय के गला पकड़ के जयपुर नगर में कानै छै गे। भैया। जाओ। हे गे मैयो, हे गे जाय न बुझ के खुनिया वंश बियाह दलही गे माँ। और आइए आप हैं, जाओ। आप हैं बजरंग दल के जितने भी सदस्य हैं, चढ़िया बजरंग दल चढ़िया, इन्होंने शानदार भगवान के दरबार में शानदार 101 रुपए का पुरस्कार लेते हैं। और आप हैं लक्ष्मी टेंट हाउस से प्रोपराइटर बबलू जी, इनसे आप टेंट के लिए डीजे के लिए संपर्क कर सकते हैं किसी भी शुभ अवसर पर। गे मैयो, गे हमें नहीं गे वेहन ससुराल जेबो गे माँ। मैयो। जय नबूज के खुनिया बंस दिया दलही न गए। गे मैयो, मैयो। गे जय न बुझ के खुनिया बस बियाह।